श्री लक्ष्मी देवता नमः दिव्यांस्तोत्रनामावलिस्तोत्रं पूजां समर्पयामि श्री सत्यनारायण स्वामी देवता नमः दिव्यां अष्टोत्रनामावलिस्तोत्रं पूजां प्रारम्भः ओम श्री कृष्णाय नमः ओम कमलानाथाय नमः वासुदेवाय नमः सनातनाय नमः वसुदेवात्मजाय नमः पुण्याय नमः लीलामाधुषाय नमः देवच्चगोसुदराय नमः यशोदावत्सलाय नमः अरवेय नमः चतुर्भुजाचकसिंहाय नमः देवदिनन्दन्ये नमः श्रीशाय नमः नंदगोप्रियात्मजाय नमः यमुनादेवसमहावे नमः बलभद्रप्रियानुजाय नमः भूतानादिवितराय नमः जगन्नाथसर्वज्ञदाय नमः नन्दमुज्जिरानन्दन्ये नमः सच्चिदानन्दविग्रहाय नमः नवनीतनटकाय नमः अनघाय नमः नवनीतवराहाय नमः कुन्दप्रसादकाय नमः वार्तासे नमः विभंगे नमः मधुरामुदे नमः शिवाय चितांते नमः गोविन्दाय नमः यमदामुदे नमः वत्सलाटराय नमः अनन्ताय नमः अनाथस्यामलामुदे नमः गोपगोपीश्वराय नमः योगिये नमः गौरीसुनमप्रभाय नमः ईनापदे नमः परञ्ज्योतिषे नमः यादवेन्द्रियाय नमः इन्दुजुहाय नमः वनमानये नमः ईदमास्ये नमः पारिजातावराय नमः गोवर्धनाधनाय नमः गोपालकाय नमः सर्वपालकाय नमः अजाय नमः निरञ्जनाय नमः कामजनकाय नमः कञ्जनोज्जनाय नमः मधुभे नमः मधुरानाथाय नमः द्वारकानाज्ञे नमः वल्ये नमः वृन्दावन संचार्ये नमः तुलसीकामोद्भवाय नमः आसीन तुलसीदामभूषणाय नमः समस्तमनहत्तन्ये नमः नारायणात्माय नमः कुञ्जाकृष्णामुदराय नमः मयाय नमः परमपुरुषाय नमः ओम मुष्टिकासुरच्छाडोरमल्भैतविशाखराय नमः कंसारवेये नमः कंसार्ये नमः कंसमुरार्ये नमः अनाथब्रह्मचार्ये नमः नरकान्तकाय नमः ओम कृष्णश्रीकृष्णे भोगिये नमः ओम उत्तमायताय नमः बालाय नमः ओम रंगनाथप्रियाय नमः हराय नमः विश्वधराय नमः कलातापाय नमः इंदिराज सहोदरये नमः कृष्णानुरक्ताय नमः शुभगाय नमः सर्वासिताय नमः लक्ष्मीये नमः लक्ष्मी प्रियसंख्याय नमः श्यामाय नमः प्रयाञ्चदन्तुदङ्गचलाय नमः पद्मनाविद्धाय नमः ओम पद्मनाविद्धाय नमः ओम रम्याय नमः ओम धर्मास्पदवताय नमः मध्यापयन्ति शोचिस्यायां सजने गणितं या बलात्कृत्य भुङ्क्ते गोदा तस्यै नम इदमिदं भूय एवास्तु भूयः अन्नवदल पुदुवै आण्डालु வனங்கற்குத்பன்னு திறப்பாவை பல்பதியம் இன்னிசையால் பாடி கொடுத்தாள் நற்பா மாலை பூமாலை சூடி கொடுத்தாளை சூடி கொடுத்தா சுடற்குடியோ தொல்பாவை பாடிரளவல்வ பல்வயாம் ஆகண்ட வாண்டமே நல்கு எல்லை இளங்கிளியை இன்ன முரங்குதியோ செல்லங்கை மீறி ஒதுக்கிறேன் வல்லை உன்கட்டுரைகள் பண்பே அன்பாயுரத்தும் வல்லேர்கள் நீங்களே நானேத நாயுடக ஒல்லே நீ போதாய் உன்ன வெருடையே எல்லாரும் போனாரோ கொண்டிருக்கோள் வல்லானை வந்தானை மாத்தாரை மாத்தளக்க வல்லானை மாயனை பாடையோரென்பாவாய் குலநந்தன கோவிந்த நந்தன கோவிந்த நவனித சோர கோவிந்த పశుపాలక శ్రీ గోవింద పాప విమోచన గోవింద దుష్ట సంహార గోవింద దురిత నివారణ గోవింద శిష్ట పరిపాలక గోవింద కష్ట నివారణ గోవింద గోవింద హరి గోవింద గోకుల నందన గోవింద గోవింద హరి గోవింద గోకుల నందన గోవింద
వజ్రమకుటధర గోవింద వరమూర్తి గోవింద గోపీ జనలోల గోవింద గోవర్ధనోద్ధార గోవింద దశరథ నందన గోవింద దశముఖమర్ధన గోవింద పక్షివాహన గోవింద పాండవ ప్రియ గోవింద గోవింద హరి గోవింద మనసార స్వామిని కొలచి హారతులేరమ్మ నోచిన స్వామిని కొలచి హారతులేరమ్మ మనసార స్వామిని కొలచి హారతులేరమ్మ నారాయణని సేవకురారమ్మ మనసార స్వామిని కొలచి హారతులేరమ్మ మనసార స్వామిని కొలచి హారతులేరమ్మ ఏ వేళైనా ఏ శుభమైనా కొలచే దైవం ఈ దైవం అన్నవరంలో వెలసిన దైవం ప్రతి ఇంట ఈ దైవం శ్రీ సత్యనారాయణుని సేవకురారమ్మ మనసార స్వామిని కొలచి